बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू वेलकम छु तुम बी एक लट सान यथ यूट्यूब चैनल पे यथ जन नाव छु देसी जायका विद इंशा वीडियो स्टार्ट करने ब्रोट अगर तुम सान चैनल पे नई छु सन यूट्यूब चैनल करो सब्सक्राइब वीडियो करो लाइक तो शेयर बे दीजो पन फीडबैक। आज बनाओ इस मरचांगन तो रोहन चीटिन यमिच रेसिपी बह तुम सत शेयर कर तो करो अजुक वीडियो स्टार्ट। रेसिपी बनाने खतर निमुत रोहन बी नी बान अत मज त्रो मरचांगन वन थो अत पे ठांड तीस कालस यम सॉफ्ट गन 10 मिनट बाद तुलो वन ठांड थोद यम सॉफ्ट गमित। अम पे नमो वन कड़ाई अत मज त्रो तील तील युथे गरम गि अत मज त्रो वन रुहन वन तीस कालस फ्राई कर यीस कालस नम गोल्डन ब्राउन गन। तुम हेको यन वुचित रुहन असल पे फ्राई गोमुत अम पे कड़ो वन अकिस बानस मज नेबर। अम पे नमो वन मिक्सर जार अत मज त्रो वन मरचांगन बी त्रो वन अत मज रुहन बी त्रो वन अत मज आब कप ओड बनाओ वन स्मूथ पेस्ट। तुम हेको यन वुचित पेस्ट बिल्कुल तैयार। अम पे नमो वन कड़ाई अत मज त्रो वन आसुर 1 चमचह यह करो हल्क फ्राई। अम पे त्रो वन अत मज पेस्ट तैयार कर थोमुत वन तीस कालस फ्राई कर यीस कालस यह तेल वापस दिए। तुम हेको यन वुचित अम दियत तेल वापस अम पे करो वन अत मज ठूल 2 ऐड बी त्रो वन अत मज नून चमचह 1 यह करो वन ठूल असल पे मिक्स अत सत। फ्रेंड्स तुम हेको यन वुचित सन रेसिपी बिल्कुल तैयार। अम पे कड़ो वन अकिस बानस मज नेबर वन करो रेसिपी गर्मा गर्म सर्व बत सत। फ्रेंड्स अगर तुम सोन अजुक वीडियो पसंद आमुत सन यूट्यूब चैनल करो सब्सक्राइब वीडियो करो लाइक तो शेयर बे दीजो पन फीडबैक। अल्लाह हाफिज।